चल, निकल आड़े तै। खड़ी हो, खड़ी हो। बात सुन ले, यो तेरे धोरै लास्ट मौका है, सोच ले एक बार फिर, के तै इसका लत्ता ओढ़ ले, अर ना तै इस घर में बड़ मत जाइए, अपनी शकल मत दिखा दिए हमने। जणा के बात करणी लाग रही है, काढ नै इसने घर तै बाहर। क्यों कर रहे हो तुम मेरे गेला न्यू? मन्ने के कर दिया बाबू ऐसा? मैं थारे पैर पकड़ूं। और इस तरह तू के करेगी? अरे मेरे बेटे ने खागी। बांह मत पकड़े, जो कहूं सूं वा मान ले, ओढ़ ले इसका लत्ता। पर बाबू, मन्ने जेठ जी हमेशा अपने भाई समान माने, अपने बाप समान माने हैं। मैं इनका लत्ता क्यूकर ओढ़ लूंगी? बाबू, या ना माने कती भी, इन्हें बाहर देंगे मारण नै। 1 घंटा हो गया इन्हें। नहीं आती समझ में। बाबू, बाबू, ना, मैं क्यों जाऊंगी? मेरा कोई घर कोनी बाबू। आ जा रे, चल। चल, पेके कैसा? मैं कित जाऊंगी माँ? माँ, माँ, मैं कित जाऊंगी? मेरे धोरै कोई चारा कोनी। मैं मर जाऊंगी, मन्ने भीतर मार लो। मेरी के गलती है बाबू? तम क्यों छोड़ गए मन्ने? मेरा कोई घर ना रहा। इससे बढ़िया तो भगवान मन्ने ठा लेता। आ लौट के आजा मेरे मीत, आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। बरसे गगन मेरे, बरसे नयन, देखो तरसे है मन, अब तो आजा। शीतल पवन ये लगाए अगन, ओ सजन अब तो मुखड़ा दिखा जा। तूने भली रे निभाई प्रीत, ओ तूने भली रे निभाई प्रीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। क्यों आई थी मेरी जिंदगी में, जब छोड़ के जाणा था तो? अर के खता करी थी मन्ने, के गलती थी? अरे कम से कम बता के तो जाणा चाहिए था तन्ने। अरे धोखेबाज, एक बार सोचती तो क्या हाल होगा तेरे बिना मेरा। पर तन्ने कोनी सोची, क्यूकर रहूंगा तेरे बिना। एक बार आ जा तू गुंजन, एक बार आ जा, छाती कै लगा ले तू मन्ने। तेरे बिना मेरा कोई जीण का मन कोनी करता। अरे कम तै कम एक बार बता के तो जाणा चाहिए था तन्ने। गुंजन, गुंजन। आ लौट के आजा मेरे मीत, आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। इस जिंदगी तै अच्छा तो मैं मरे जाऊं। गुंजन, मन्नै बेरा था, मन्नै बेरा था तू आओगी, यकीन था मन्नै। मन्नै सच्चा प्यार करा था तेरे तै। क्यों गई थी, क्यों छोड़्या था तन्नै मैं अकेला? तेरे बिना देख के हाल हो गया। कोनी पीऊं आज के बाद दारू भी कोनी पीऊं। मन्नै तू चाहिए, सिर्फ तू। मैं छोड़ दूंगा, मैं ठीक हो गया, तू आगी ना। मैं छोड़ के ना जाइए भाई तू। कौन गुंजन? काजल हूँ मैं। अरे मेरी गुंजन कित गई? कौन है तू? मन्नै मरण दे, मत बचावे। मरण दे? मैं मरना चाहूँ, चला जा आड़े तै, चला जा। ए बावली, आया तो मैं भी आड़े मरण खातर था, फिर बेरा कोनी तेरे मन्नै गुंजन दिखै थी। अर क्यों मरना चाहवै तू? कुछ कोनी रह रहा मेरा इस दुनिया में, बस मैं मरना चाहूँ। रो ना लाडो, दुनिया में तो मेरा भी कोई कोनी, अर मरना किसे बात का समाधान कोनी। जे मरना ए समाधान नहीं है तो तू क्यों मरण आया था? तन्ने क्यों अपनी जान गंवानी थी आज? इब तन्नै के बताऊं, उन खातर चाल रहा था कदम ठा के मैं, जो मेरी थी ए नहीं। अर मैं तो तन्नै भी न्यू कहूं, तू भी ना मरे। जो अपना दर्द नहीं समझ सकते, उन खातर के मरना? अपने होंदे ना, तो तकलीफें ना देंदी। आज तो है ना, तू मेरी बाहण है, न्यू कहा करें, एक और एक दो होवे, लेकिन आप 11 बन के दिखावांगे। आज तो मैं तेरा भाई अर तू मेरी बाहण है। चल, मेरे गेले चल, ये दुनिया नै आपां जी के दिखावांगे। चल घर नै। ना, मन्ने मरना है, मन्ने नहीं जीना। हे, तू पागल हो रही है के? मन्ने बाहण कह दिया तेरे ती। हर एक भाई अपनी बाहण नै अपनी आंख्यां तै कुकर मरदा देख सके है? चल, पागल ना होवे। चिंता छोड़ दे बेबे, ठीक कहा करे, इंसान इंसान का सहारा होया करे। देख, मन करे मैं तेरे भागां तै बच गया हूँ, अर तू मेरे भागां तै बच गई। भाई, मेरे तो नू समझ में नहीं आ रही, मैं तेरा यो एहसान क्यूकर तारूंगी? देख, मेरे अपण्यां ने तो मैं धक्के मार के घर ते काढ दी, अर तू जो मन्ने जानता नहीं, पिछाणता नहीं, वो मन्ने अपने घरां ले आया, अपनी बाहण बना के। हाय, तू भाई भी कहे है मन्ने, अर अपने आप नै मेरी बाहण भी माने है, फिर भी इसी बात क्यों करे है? पराया क्यों बतावै, बता तू मन्ने? यो सै अपना घर, चाल। भाई, कोई तकरार तो नहीं करेगा ने? हाय बावली, कौन सै तकरार करणिया, हैं? एक म्हारा बाबू सै, अर मैं सूं। अरे तो तेरा भी धर्म का बाप हो गया वो, उसने के तकरार सै बेचारा ने, हैं? हमने तो दोनों बाप बेट्यां ने ना एक जीण की उम्मीद जागी, ना तो मेरा तो जीवन तै मन भर रहा था। बाबू, बाबू। हाँ। ए, वो बैठे हो। आ गया, आ गया। ले, ये कौन है? बैठ जा बेबे। बाबू, नू मान ले, आज तै तेरी बेटी ए है। बेटी? हाँ, धर्म की बाहण बनाई है मन्ने। बेटा, यो काम तो ठीक करया तन्ने, तेरे बाहण भी कोनी थी। चलो, घर में आप ही दो तै तीन हो गए। ठीक सै बेटी, बैठ जा। आज तो तू है ना, आड़े रह, इसे घर में रह, जो बाहण बना के ले आया। बाबू, मैं थमने बाबू कहण जरूर लाग रही हूँ, अर इसमें भी कोई दो राय कोन्या कि मन्ने यो भाई मान लिया, पर मैं इस घर में ना रहूं। क्यों बेटी, जिब बाबू भी कहवै our new कह इस घर में भी कोन रहूं। थम तो दोनों ए दारू पियो हो, अर मेरी दारू पीण आळां में खटावै कोनी बाबू। म्हारे घर में कदे किसे ने दारू कोनी पी, कदे किसे ने नशा कोनी करया। मैं इस घर में एक ए शर्त पर रहूंगी, अगर थम दोनों दारू छोड़ दो अर जो भी काम करो, उसकी कमाई मेरे हाथ पे ल्या के धरोगे, जब मैं इस घर ने नरक ते स्वर्ग बना पाऊंगी। बेटी, आज तै इस घर में कोई ये बात कहणी ए कोन था अक जो थम दारू छोड़ दो। दारू पीण के भी तन्ने बेरा है कारण हो, इंसान राजी खुशी कोई पी के राजी कोनी। अरे बेटी, जे तेरी या शर्त सुनी तो आज तै यार दारू इस घर में बड़ेगी नहीं, पर तू हमने छोड़ के ना जाइए। अर दोबारा या बात ना कहिए बेबे। हाँ बेटी। कि मैं इस घर में ना रहूं। तू तो पहले बहुत घणी दुखी है बाबू। देखिए, के उम्र होई इसकी, हैं? कोई बात नहीं। मरण खातर जाओ थी या। बेटी, देख, हमने तो तेरे ती बता दी। इब एक बाप माने है ना, तो मन्ने नू बता, तेरे में के दुख सै, मैं करूँगा उसका समाधान। बाबू, कहण में तो एक छोरी के दो दो घर होवे हैं, एक पीहर अर एक सासरा, पर मैं वा अभागण हूँ जिसका एक भी घर कोनी। बेटी, क्यों रोवे है? क्यां तै कोनी तेरे दो घर? एक घर तेरा यो रह्या अर एक घर तेरा सासरा रह्या। कौन सा सासरा? किसा सासरा भाई? वो सासरा के जिन्ने मैं धक्के मार के घर तै काढ दी अर मुड़ के नू भी नहीं देख्या मैं कित जाऊंगी, कित रहूंगी, कौन से कुएं जोहड़ में पड़ूंगी, मरूंगी अक जीऊंगी। बस बेटी, रोवे ना। मन्ने तो नू बता, तेरे गेल्या के कहाणी हुई? बाबू, मैं एक फौजी की घरआळी थी। ले स्याणी, सुथरा ब्याह निमट गया है। सही हो गया। हाँ। छोटा तो ब्याह आ गया, अर उसने, वो तो क्यां ए जोगा कोनी, भाई के ब्याह में भी आण जोगा कोनी है, उसने दारू तै फुर्सत कोनी। ठीक रह्या, ना गया, ना उड़ै ब्याह नै खराब करे, पड़्या रहे, कित पी के ऊ नै संभालूंगा कि मैं ब्याह नै संभालूंगा? या बात भी ठीक है स्याणा। और उड़ै सुथरी ढाल निमट गया होगा। उड़ै तो इतना बढ़िया निमट्या है, बहुत गजब के ते रिश्तेदार। मैं घणी बरातां में जाऊं, हाँ। घणे ते घणे 10 रुपये बराती मिल यार, 51 रुपये बराती दिए सैं। फिर फौजी ना लाग रहा मेरा बेटा? अरे दुनिया के बालक नौकरी करे सैं, बहू देख ले कितनी सुथरी, छोरे के बराबर इसी लागे थी, जणु छोरे ते एक आधा इंच लिकड़मा हो। हाँ, मेरा बेटा ही सुथरा पड़े है, आपने तो बहू की बड़ाई करनी। आच्छी बावली सै, न्यू कहा करे अक अपने सीत नै कोई खाट्टा ना बतावे, पर समझदार आदमी वो हो जो चाख के सही स्वाद बता दे। ठीक है स्याणा, न्यू है, ये तो दोनों ही बालक अपने ही हैं। हाँ। बस इनकी जोड़ी बनाई रखो भगवान। हाँ। वो बेवड़ा आया था पाछे ते? किते, वो तो घरां ए ना बड़ लिया है। ठीक सै, इन्हें भी जे किसे दीन का होता तो पहले ही है ना, ना फूकता मैं। और नेग तो यो एक है भाई, पहले बड्डन ब्याह, फिर कुण बूझे है पीणिये नै? और पीण की भी देखी जा, ना को काम धंधा करता। 10 मिनट हो लिए आपने नुआ बैठे हो। तो मैं भी तो बाट देखण लाग रही हूँ। अब थम बोलोगे? थम बोल ना रे, मेरे ते भी फालतू शर्मा रहे हो। तो मन्ने कौन सा रोज ब्याह करे? अच्छा, तो थारे कहने का मतलब यो है, मन्ने करे हैं? किसी बात करो, इब जे आपकी परमिशन हो तो ये घूंघट ना हटा दूं। नाटूंगी तो ना हटाओ। देखिए, चांद कती गर्मी मार रखा था ये घूंघट में। तो फिर आज से लोअर टी शर्ट पहनना चालू कर दूं? के सोचेंगे घर के? इब तो पहले ही कोई ना नाटदा तन्ने, तो लोअर टी शर्ट भी पहन ली। तू ए कहण लाग रहा है, अक गर्मी में मारती, तो गर्मी तो उनमें ना लागे, कहवे तो बदल लियो इब्बे। तो फिर देखिए, पसीना पसीना हो रहा सारा मैं। अरे इब इन माला ने कौन देखे, इन्हें काढ दो। हाय, देखियो आशी, जमा कती फूल से जड़े। किसी बात कर रहे हो? या तो जो आपके दिल में है ना, वही चीज दिखे है। इब तो पहला दिल की भी बेरा पाट गई। ये वो तो बहुत सारी बात है। कोई बात ना, सारी बात तने बेरा पाट दूंगी। इब आपकी गेला तो रहना है। अच्छा काजल, मैं अपनी जिंदगी के बारे में कुछ शेयर करना चाहूँ तेरे ते। करो, क्या हो गया? होया तो कुछ नहीं, मैं +2 करते फौज में लाग गया था। घरक्यां ने बहुत मेहनत करी है, अर मन्ने भी फिर उनकी मेहनत पे कदे पानी नहीं फिरण दिया। काजल, आज तक म्हारे घर की सारी जिम्मेवारी मेरे ऊपर थी। अर इब या जिम्मेवारी ने मैं तेरे ऊपर सौंपूं हूँ, क्योंकि मेरा माँ बाप और भाई का ख्याल ही तन्ने रखना है। इस बात की तो आप टेंशन लियो ही मत ना, क्योंकि आज तै वे मेरे माँ बाप हैं और उनका आप तै भी बत्ती ख्याल रखूंगी मैं। पर भाई, भाई का तो कोई जिक्र ए कोनी होया म्हारे आगे, वो तो ब्याह में भी ना रहे थे। अरे वो इसा ए है, बाबा जी से ख्याल है उसके, जी करे तो घर आ जाए, ना तो ना सही। पर ब्याह में तो आना ही चाहिए ना, आखिरकार उसके सगे भाई का ब्याह था। अरे मैं जानू हूँ, प्यार करे मेरे तै घणा हो, पर उसका न्यू ना बेरा रंदा। वो है कित। कोई ना। साल छह महीने में न्यू चक्कर मार दे हो, वो कदे वो प्रकट हो जाए भगवान की ढाल। ठीक है? ठीक है, निश्चिंत होकर रहा करो आप। इब सारी जिम्मेवारी मैं ठा लूंगी। इन कंधा ने बतेरा बोझ ढो लिया। बस, इब तन्ने या बात कह दी, तो मैं तो आप पे निश्चिंत हो गया। ये किसका आ गया? आज भी ना बसण दे रे। ओए। हेलो। जय हिंद सर। जय। अशोक। हाँ सर। भाई, ऐसा है, आपने जो सै पाकिस्तान ने हमला कर दिया बॉर्डर पर, और तुरंत आके ना हेड ऑफिस में रिपोर्ट करो। के? पाकिस्तान ने हमला कर दिया बॉर्डर के ऊपर, और तुरंत आके हेड ऑफिस में रिपोर्ट करो। ठीक है जनाब। हाँ, छुट्टी कैंसिल कर दी आपकी। क्या हो गया? कित जाओ? काजल, लड़ाई होगी। लड़ाई? अर बटालियन में तै फोन था, जाना पड़ेगा, सारी छुट्टी कैंसिल होगी। आज ही जाना पड़ेगा? पर आज तो अपना ब्याह होया है। काजल, तू जाणे है, मेरे खातर फैमिली पाछे है, सब तै पहला देश है। पर उस देश में मैं भी तो आऊं हूँ, जो आपकी धर्म पत्नी है, जिसकी गेला धर्म का रिश्ता है, यो भी तो निभाना है। तो इस रिश्ते ने तोड़ के थोड़ी जाऊं मैं, ऑर्डर तो मन्ने मानने पड़ेंगे काजल। मैं आपने रोकूं कोन्या, क्योंकि यो भी काम जरूरी है अर किते ना किते मेरे तै पहला है, पर आज तो रुक जाते। तो तू टेंशन क्यों लेवे है? या लड़ाई खत्म होते मैं साइड दे ही आ जाऊंगा, ये मन्ने जाना पड़ेगा। पीण की तो छोड़ो, काम भी तो ना करता के मैं, फिर भी शाना। देख ले किते कोशिश करके, जे किते लपेट्या जाता। अरे बेटा। तू ओड़ बाड़ के करे? माँ, बटालियन में तै मेरा फोन आ गया बाबू, जाना है मन्ने इब्बे। इब तै पहले, तू तो एक महीने की छुट्टी आया था। अरे ओ पागल, म्हारा बेटा फौज में सै। भागवान, जब हम सुख की नींद सोवे हैं ना, तो इन फौजियां की वजह तै सोवा हाँ। म्हारा देश सुरक्षित हाथों में जब है, जब ये सीमा पे, बॉर्डर पे ये खड़े सैं। अरे माँ, मेरा नहीं, थारा भी तो यो ही सपना था कि मैं देश की सेवा करूं, और यो मौका बार बार नहीं मिलता। तो बेटा, इब तो तेरा ब्याह होया है, एक दिन भी ना रहा तू तो घर ने। भागवान, फौजी का ब्याह उस्से दिन वर्दी गैल हो जा सै, यो दूसरा ब्याह सै। अर बेटे, मन्ने गर्व सै तेरे ऊपर, न्यू कहा करें, प्रत्येक नागरिक की चार माँ हो सै, एक भारत माता, एक धरती माता, एक गौ माता और चौथी जननी माता। बेटा, सब में पाछा आवे है माँ। अर तेरा बेटे फर्ज बणे है अपणी धरती माता की सुरक्षा करणा। ठीक सै माँ, मेरा बैग पैक कर दे जल्दी। अर तू न्यू कर भागवान, देख वा बहू भी उदास हो रही होगी, तू न्यू कर, जाके बहू नै संभाल, अर माड़ा मन मत करे। अरे हमने तो खुश होणा चाहिए कि हमने इसे शेर तै जन्म दिया, अक जो भारत माता की सुरक्षा कर रहा। तो के इब्बे जागा? माँ, इब फोन आया है, कंपनी कमांडर नै सख्ती तै कहा है कि बॉर्डर पर युद्ध के आसार छिड़ रहे हैं, मन्नै इब्बे लिकड़ना पड़ेगा। स्याणी, फौज का यो ए सै, ऑर्डर is order, दिन रात कुछ नहीं। ये के ऑर्डर होए? बेटा, या तेरी माँ तो न्यू ए करती रहेगी। शाबाश मेरे शेर, जा कर ले तैयारी, अर तू भी जाके बहू नै संभाल ले। ठीक सै। हाँ। ठीक सै बाबू। हाँ बेटे। हे परमात्मा, जै मेरा दूसरा भी हिस्सा होता, उन्नै भी फौज में कराता। बस या चीज रहगी भीतर। माँ। या के बात होई? इब तो आया था, इब उल्टा चाल पड़या। माँ, जै तू ए न्यू करेगी, तो क्यूकर जाऊंगा मैं, न्यू बता। तन्नै गर्व होणा चाहिए कि तेरा बेटा फौजी है और उसनै देश की सेवा करण का मौका मिला है। तो के सारी हाण देश की सेवा करे जागा? एक महीने की छुट्टी आया था। हो लिया बेटा तैयार? हाँ बाबू। शाबाश। इन्नै कह्या करैं फौजी। अरे मेरी माँ नै कौण समझावै? तेरी माँ नै मैं समझाऊंगा बेटा। समझा दे ना। देख किसा मुंह कर रही है। भूंडा मुंह क्यों बणा रही है? हंस के दिखा दे। राजी राजी भेज्या रै बाळक नै बाहर। ठीक है, देख वा देखी, हंसण लाग रही। ठीक है बाबू, फिर। हाँ, जा बेटा। अच्छा माँ। शाबाश। एक बात बता, बाळक घर तै बाहर जा, उन्नै हंस के विदा करया करैं, हैं? तो स्याणा, मेरे धोरै तो को दिन रह ए ना। यो आज ताईं तेरे धोरै था, तेरे धोरै ओट जोड़ होया है, तेरा फर्ज इन्नै कर दिया पूरा। इब देश की सेवा करेगा, देश का फर्ज पूरा करेगा, ठीक है? काजल, अरे यार, तुम सारे न्यू करोगे तो उस धरती माता की सेवा कौन करेगा? न्यू जाऊंगा के मैं थारा इसा मुंह देख के? जाया जावैगा मेरे? अरे पागल, रोवै ना। इब तू काजल काजल नहीं, एक फौजण भी है। अर फौजण इतनी कमजोर नहीं होया करती। मैं कमजोर कोनी। मेरी माँ नै मेरे तै सब कुछ सिखाया, पर कदे या बात तो सिखाई ए कोनी अक बेटी, हम तन्नै आज विदा करां, तन्नै जाके अपणा घर आळा विदा करणा है। आज ही तो अपणा ब्याह होया है, तुम आज ही चले जाओगे। इतनी बावली बात क्यों करै? जाणा पड़ेगा काजल मन्नै। तेरे ती मन्नै जब भी बताई थी कि फैमिली तै पहले मन्नै देश है। मेरे हाथां में तै हरे नाम का चूड़ा भी नहीं उतरा है, मेरे शरीर तै यो जोड़ा भी नहीं उतरा है। मैं थमनै विदा क्यूकर कर दूं? और फिर थम नू भी कहो हो कि मैं रोऊं भी ना। इतना मजबूर ना करो मन्नै। तो फिर इसी शक्ल लेकर भेजेगी के मन्नै? फौजण, हंसते हंसते भेज। फिर देख, फौजी उड़ै बॉर्डर पर के कमाल दिखावैगा। अर मैं किते और थोड़ी जाऊं, बॉर्डर पे तो जाऊं। यू गया अर यू आया, इतना भूंडा मुंह ना करै। जाओ जरूर हो, पर एक बात याद राखियो, थारा एक फर्ज उरै भी अधूरा है। काजल, मैं इस फर्ज नै भूलता कोना, पर मेरे खातर दोनों फर्ज जरूरी है। अर तेरे तै कितनी मैं समझाऊं, सब तै पहला देश का फर्ज। बस ये है। अब मन्ने भी रवा होगी। ठीक है जी। न्यूं कित जा, बाहर ते छोड़ आ। आज के। क्यों भूंडा मुंह बना रही सै, हैं? समझदार है, समझदारी तै काम ले। के समझदारी तै काम ल्यूं? बेटा जा है घर तै, जी तो दुखी होए है। न्यू बता, तेरा एकला है फौज में? दुनिया की माँ सै अर दुनिया के बेटे फौज में सै, समझगी? इब न्यू कर, अपणे थोबड़े नै तो कर ले बढ़िया, राजी राजी मान जा। इसा मत करे कि मन्ने छोह में आणा पड़े। अर देख, वा बहू जा रही सै, उन्ने छोड़न गेट ताईं जा, अर वो बहू नै संभाल ले। हंसती जाइए उके आगे, कदे रोती जा, हैं? ठीक। जब बहू गैल के में बड़गी तो आड़े मुश्किल हो जाएगी। ठीक है। मैं आपका इंतजार करूंगी, जल्दी आइयो। जल्दी आइयो। काजल, बेटी खड़ी हो। के देश की सेवा करण गया है सो, तू चिंता ना करे, तावला ही आ लेगा उल्टा। अर फिर हम रहे तेरे धोरे, तेरा ख्याल राखण ती। रोवे ना, चल भीतर चल, आजा मेरे लाडो। आप कौन? या बात मैं पूछूं आप तै, आप कौन हो? मैं मेरे घर में हूँ। तो मैं भी अपने घर में हूँ। बेटा हूँ मैं इस घर का। तो आपने शर्म आनी चाहिए, न्यू सीधा हाथ लगा दिया करे के? आपके भाई की बहू हूँ मैं, जेठ लागो हो मेरे। अच्छा, तो आप सोकी की बहू हो? फिर कोई बात नहीं, भाई फौज में है, मैं घर नै हूँ। हाँ तो घर नै रहो ना, पर सूर में रहो, न्यू थोड़ी है। सूर में रह तू, तने एक बात का बेरा है, इस घर में मेरी चालै है, अर मैं चाहूंगा ना, वो इस घर में होगा। हाँ तो मन्ने नाटी थोड़ी है, चला लो अपनी, पर लिमिट में रह के। मन्ने मेरा काम करण दो, मेरे काम में बीच में ना आओ। तो कोई ना, कर लो काम है, काम नै मैं के नाटू हूँ, फिर भाई कोनी, मेरे कानी देख ले। थारा दिमाग तो खराब नहीं हो गया, के कहण लाग रहे हो? मैं माँ ने बता दूंगी। किम्मे कोनी, मेरी बात सुन। माए, इब बताऊंगी। माँ! अरे, अपना आपस का मामला था, इसमें माँ बाप ने क्यों इसमें ले है? देखिए स्याणी, ठीक सै यो? यो सै के रे? अरे मेरी चौधरण, अर भरोटे सर पर ढोवे, यो सिर्फ तेरी सुविधा ताईं ल्याया सूं, इमे भरोटे ल्याया करूंगा ट्रैक्टर में जोड़ के। स्याणा क्यों रुपये लाए? मैं तो ट्रैक्टर ने भी। माँ! क्या हो गया? माँ, वो कौन आ रहा है वो भीतर? बेरा ना। ले। अपने आप ने थारा छोरा बतावे है और बदतमीजी करण लाग रहा था। वो बेवड़ा फेर आ गया। बाबू, वो तो बहुत बेकार बोल रहा है। चल ना, तो मैं देखूंगी। चल। न्यू करे, उन्ने घेर में भेज। ठीक सै, आओगा तो भेजूंगी ना। भेज, भेज ना, क्यों ना आओगा तो मैं बताऊंगा। घेर में भेज दे उन्ने। इब इसने ताऊ समझा दे, पहले तो थी और बात, अर इब घर में बहू आ रही है, इसके ये दारू पीण आले चलत्तर चालणेंगे इब घर में। अरे ओ बेगैरत, तू हमने जीण देगा कि ना जीण दे? तू गाम में शकल दिखाण जोगे छोड़ेगा कि नहीं हमने, हैं? बाबू, माँ, तमने मेरी गलती दिखगी, तमने या कोन दिखी, तमने सोकी ब्याह दिया, मैं छोड़ दिया। अरे सै तू ब्याह करवाण जोगा, हैं? सै के तू? अरे तन्नै गळियां में तै ठा ठा ल्यावैं, मन्नै अपणी जूती तुड़ा ली, लोगां धोरै हाथ जोड़ जोड़ के कोणियां में तै घिस लिए। तन्नै कोई देखै सै अर उल्टा भाज ले सै बेवड़े, कौण दे देगा तन्नै अपणी छोरी? ब्याह खातर एक आधा गुण तो होणा चाहिए, पर तेरे में तो एक भी कोनी। रहण दे बाबू, थमने बणाया सूं बेवड़ा मैं, ना ब्याहोगे ना मैं नहीं पीऊंगा। मारूंगा अपणे ससुरे के, भीत में लागेगा। हम खुद ना बणे बेवड़े। अरे तेरे दादा नै कदे नहीं पी, मन्नै कदे नहीं पी, अर तू, तेरी आंख नहीं खुलती। न्यू कर, इसके हाथ पां जुड़कर तूड़े आळे में गेर दे, यो ना मानै। सुण रै, या तेरे ताहीं आखिरी वार्निंग सै, जै घर में रहेगा तो ढंग तै रहेगा, ना तो सुसरे नै करके बेदखल अर काढ दूंगा बाहर, बड़ नहीं जागा इस घर में दोबारा। कड़ै बड़ूं हूँ मैं, 6 महीने में आया हूँ, अरे क्या कर दूंगा आण की? थमनै वो अच्छा लाग्गै है, मैं कोन लागदा? जब तन्नै ना लागता, तू सै ना इस लायक, हमनै तू अच्छा लाग्गै। जा हट जा मेरी आंख्यां आगे तै। ठीक सै, कोन बड़ूं मैं घर नै। अच्छा, ना मारूंगा जूत अपणे ससुरे के। देख किसा बेगैरत पैदा हो गया स्याणी है। करम फूट रहे थे म्हारे। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी में पैदा होया था यो। कोई बात ना, जा, वो बहू नै समझा दे तू, जा। ठीक सै। न्यू कह बेटी, कोई बात ना। स्याणी, मैं भरोटी लियाऊं एक बार खेत में तै, गेर ल्याऊंगा ट्रैक्टर में। हाँ, बस ये काम रहे हैं अपने तो, कै तो खेत में चले जाओ, कै बैठकां में चले जाओ, घर कै भी ध्यान दे लो माड़ा। अरे घर कै मैं के ध्यान दूंगा, घर में ध्यान देण खातर तू रही रे। क्यां तै, छोरे नै कितने दिन हो गए गए, ना तो उसने फोन करया है अर ना आपने करके देख्या है। ना, ना, कुण कहे ना करके देख्या, फोन तो मन्नै कई बार कर लिया, फोन नै कोई ठाता तो कोन्या, लड़ाइयां में के फोन उठ्या करै। तो स्याणा, जब तो चिंता की बात है, छोरा गया उस दिन का कोई हेत भेद नहीं। अरे, ले फोन ना आ गया। फोन तो नहीं आए जा। हेलो। हेलो। हाँ जी। आप अशोक के पिताजी बोलो जी? हाँ जी, शोकी का पिताजी बोलूँ हूँ मैं। सीओ साहब बोलो जी, अशोक बटालियन से। हाँ जी, मन्नै तो कई बार फोन कर लिया, करवाइयो बात। जी। के बात जी? आप बोलते क्यों ना? अशोक लड़ाई के दौरान शहीद हो गया। के होया स्याणा? के हो गया? अरे नाश हो गया म्हारा ते। के बात होगी? के बात होगी स्याणा? अरे नाश हो गया म्हारा ते। किमे होया भी होगा? अरे शोकी शहीद हो गया। अरे बेटा रे। अरे चलाऊं मैं तुझे। मैं नाटूं थी, मत घाल इन्नै फौज में। अरे दुनिया के लाल ने, मन्नै के बेरा था यो पहाड़ म्हारे पे पड़ेगा रे। हे परमात्मा, के करी तन्नै हमारी गेली? स्याणी रो, चुप हो जा। देख, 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 वो बहू पड़ गई। अरे वो बहू नै संभाल, संभाल, गैल के बहू चूक पड़ गई, तो संभाल ना, संभाल ले रे। स्याणे नै कही थी। जो होणा था वो तो हो लिया। इब हमनै आगे के बारे में सोचणा चाहिए। के सोचूं, मन्नै देख किमे सोचण समझण में रहे ना रहे, दिमाग के काम ना करता। न्यू देखो ना, जै ये हाल रहे तो म्हारी वंश बेल क्यूकर चालेगी? कित वंश बेल चालेगी, यो किसे दीन का सै नहीं, ब्याह इसका हो नहीं, तो कित वंश बेल चालेगी सै? न्यू तो मन्नै भी बेरा है अक इसका ब्याह ना हो, पर म्हारे धोरै एक रास्ता और है। के है? हम काजल नै जयप्रकाश का लत्ता उढ़ा दें। अरे इसकी ताई बहू की भी तो राजी चाहिए, जबरदस्ती यो काम होया करै के? जबरदस्ती के है, समझावांगे उसनै, अर वा इसी बावली ना है, मान जाएगी। मन्ने तो नहीं लागता अक वा बहू मानेगी। स्याणे न्यू कह्या करैं, घर की भीत घर में ही पड़ जा तो अच्छा हो है। अर वा मानेगी क्यों ना? हम समझावांगे, आपने करड़ा होणा पड़ेगा। अरे स्याणी, किस मुंह तै कहूं, के करड़ा पड़ूं मैं? बहू नै क्यूकर कहूं कि तू बेवड़े का लत्ता ओढ़ ले, अपणी जिंदगी कर ले खराब इस गेल। जिंदगी खराब तो स्याणा इसकी ऊं भी हो रही है। न्यू है, जद जयप्रकाश का लत्ता उढ़ा देंगे, तो म्हारे घर का ताला खुल्या रह जाएगा, ना तो ढूंढ के बारह बाट हो ही लिए। चल ठीक सै, तू न्यू कर, बहू नै बुला ले, एक बार बात करांगे उसतै। इब तो मेरी भी समझ में या आ रही सै, अक करड़ा पड़ना ही पड़ेगा। के तो वा राजी राजी मानगी, ना तो गैर राजी तै, और कोई चारा भी तो कोन्या म्हारे धोरै। अर जै ना मानी, तो फेर हम उसका के आड़ै अचार घालांगे, उसनै घर तै बाहर काढ दियो। अरे क्यों आगे ताईं की सोचै सै, बुला उसनै, आगे की आगे देखांगे। बुलाऊं हूं मैं, अर माड़े करड़े होके कह दियो। काजल, काजल, आइए बेटी एक बार। हाँ माँ। तेरा बाबू बोला था एक बार कि हम बात करनी है। बेटी, मैं न्यू कहूँ था, बेटी, तेरे आगे सारा जीवन पड़ा है, जो परमात्मा नै मंजूर था वो तो हो गया। बेटी, तू एक काम कर, जयप्रकाश का लत्ता ओढ़ ले। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मन्नै तो कदे इस बारे में सोची भी कोना। अर ब्याह रोज रोज थोड़ी होया करे। ब्याह तो जिंदगी में एक ही बार होया करे। फिर वो भगवान की इच्छा थी, जिसा मेरा जीवन लिख रखा था, उसा मैं काटण लाग रही हूँ। इब अगर हम इसनै खुद तै बदलण की कोशिश करांगे ना, तो गलत ही होगा, कुछ सही ना होगा। ए, कुछ गलत ना होता। हमने के सोची थी? अरे यार, हमारा छोरा हमने छोड़ के चला जाएगा? ए बेटी, इस घर के बारे में भी तो सोच। ए, न्यू बता, जै बट्टे का लत्ता तू ना ओढ़ेगी, तो ये घर में वारिस कित तै होगा? म्हारे तो किवाड़ लाग गे। तुम बट्टे का ऊं ब्याह कर दो माँ, मन्नै नाटी थोड़ी है। तो बेटी, या तो दुनिया की रीत है, जै एक भाई का कुछ हो जा तो दूसरे का लत्ता उढ़ा दिया करैं। देख बाबू, मैं किसी और की सुहागन कहलाण तै बढ़िया एक शहीद की विधवा कहलाणा पसंद करूंगी। मैं किसी और के बारे में सोच भी ना सकती। मेरे मन में वो ही है और वो ही रहेगा। ये के कहे बहू तू? किसे और? ए वो कोई और कोन्या, खून सै म्हारा, बेटा सै मेरा। किसे और की बात ना कर रहा मैं, अपने घर का दीवा लाण की बात कर रहा हूँ। और बेटी, बात सुन ले, मैं न्यू ना कह रहा तू मन्नै इब बता, एक हफ्ते का टाइम सै तेरे धोरै, खूब अच्छी ढाल सोच के मन्नै बता दिए। तू नहीं सोचेगी तो फिर मन्नै किमे और सोचना पड़ेगा। माँ, कम तै कम तू तो समझा ले बाबू नै, के कहण लाग रहा है, किसी बहकी बहकी बात कर रहा है। तन्नै अच्छी तरियां बेरा है, मेरे पै यो काम कोनी होवै। काजल, हम जो कर रहे हैं ना, वो तेरी भलाई खातर कर रहे हैं। जिंदगी बहुत बड्डी है, एकली क्यूकर काटेगी इसनै? काट लूंगी माँ मैं, जब मन्नै कोई आपत्ति नहीं है, तो थम क्यों सोच रहे हो इतनी? अर जेठ का रिश्ता बाप बरोबर होया करै। तू ये बता, एक बाप का अपणी बेटी तै यो संबंध क्यूकर जुड़ जाएगा? सोचण की तो कोशिश कर माँ, बाबू नै समझा, यो क्यूकरे भी पॉसिबल कोन्या। मैं सारी समझूं हूँ। जब सोकी था तो कुछ और बात थी, पर इब हालात बदल गए। इब जो हम कहां हां, उसनै मानण में ही तेरी भलाई है। तू भी तो म्हारे बारे में सोच। माँ। म्हारी वंश बेल क्यूकर चालेगी? तो ऊं ब्याह कर दो उनका, मन्नै नाटी थोड़ी है, पर मन्नै क्यों धकेलण लाग रही हो इस जेरे में? मैं सोकी नै कदे भी नहीं भुला सकती। मन्नै अच्छी तरियां बेरा, मन्नै उसका कितना इंतजार करा है। और जब मेरे कर्म में, मेरे भाग में यो दुख था, तो मैं भोगूंगी, मैं पीछे ना हटूं। देख काजल, समाज की याही रीत है, अक एक भाई मर जा तो दूसरा उसकी जिम्मेवारी संभाल्या करे। इस बात ने चाहे तू राजी राजी मान ले, माँ, अर चाहे नाराज होकर। के इस रीत में म्हारी कोई हामी नहीं होती? तेरे बाबू ने जो कही है, उस बात पर गौर कर लिए। राजी होकर मानेगी तो बहुत अच्छी बात, ना तो माननी तो तन्ने भी है। मैं सोखी ने ना भुला सकती माँ, मैं ना करूं। आप? घूंघट किस तरह करे तू? दिमाग तो ठीक है ना, हाथ किस तरह लगा रहे हो? दिमाग मेरा ठीक सै, तू घर में सुणदी कोनी के सू-सू चाल रही है? घर में कुछ भी चाल रही हो, उस सुसर में मेरी हामी कोनी ना, बात खत्म। माँ अर बाबू तेरे मेरे ब्याह की बात करण लाग रहे हैं। कौन सा ब्याह अर कौन सा रिश्ता? थमने बेरा कोनी थारा मेरा के रिश्ता है? मेरी बात सुण, रिश्ता बनाण तै बणे है अर तोड़ण तै टूटे है। तू इब उस बात नै भूल जा, इब तू न्यू समझ ले अक मैं तेरा पति, तू मेरी पत्नी। अरे शर्म कर लो, अपने शब्दां नै बोलण तै पहले तोल लो के कहण लाग रहे हो। थारे भाई की आत्मा थारे इन शब्दां नै सुण के कितनी दुख पाती होगी। ओहो, तन्नै उस मरोड़ी आत्मा की चिंता है या तेरे स्यामी आत्मा खड़ी, इसकी चिंता कोनी तन्नै? मन्नै कोनी किसे की चिंता, मन्नै सिर्फ उसकी चिंता थी जो मेरी गेल्या ब्याह राख्या था, जिसकै मैं पल्ले ला राखी थी। मेरी बात सुण ले, इब तन्नै मेरा होणा पड़ेगा, या सच्चाई है। इब हाथ ला दिया है, जब दोबारा या हिम्मत कर दी ना, तो सोच लिए के हो जाएगा। कोई ना, आज बच गई, आखिरी में आणा मेरे धोरे है। स्याणी, तन्नै बहू तै ऊंचा माड़ा भी बुलवा दिया। हफ्ता हो गया, उन्नै तो किसा ए भी जवाब ना दिया। माँ, आज तो कती हद होगी। क्या हो गया? मन्नै ना सोची थी इस घर में रहते हुए मेरी जिंदगी नू नरक बन जागी। के बात होगी? के बात भी होगी? के बात ना हुई, रसोई में काम करण लाग रही थी, थारला बड़ला छोरा आ गया उड़ै। तो के बुरा कर दिया उसने? बुरा के नहीं करा बाबू, छेड़खानी करी है। ते के करे वो? तू मानती तो कोन्या किसे की। राजी राजी भतेरी समझा ली हमने, इब तू ना ही मानै तो और के करां? मन्नै भी तो समझाई थी माँ तू, के तू एक औरत का दुख नहीं समझ सकती, के तू मेरी बात नहीं समझी? बहू, हम जितने नरम पड़ रहे हैं ना, तू उतने म्हारे कांधे पे बैठती जा है। जो चीज तन्नै समझाऊंगा, तेरी समझ में नहीं आ रही। तू म्हारी बहू सै के दुश्मन है? तन्नै न्यू नहीं देखती कि भाई घर की बंस बेल क्यूकर चलेगी। बाबू, मेरी गेला थम जबरदस्ती कर रहे हो, अर जबरदस्ती तै कोई काम कोनी होया करे। तो ना होया करे तो बात सुन ले, तन्नै आज, आज का दिन द्यूं सूं, के तो रात नै सोच के मन्नै बता दे। इस घर तै पत्ते चाटती जागी तू। बाबू, जिस काम नै मेरा मन नहीं मानता, मैं वो काम क्यूकर कर लूंगी? तन्नै पकड़ के हाथ ही घर तै बाहर फेंक दूंगा, समझ गई? स्याणी, मन्नै लागे या बहू राजी राजी मानने कोन्या, वो एक काम करना पड़ेगा। चल, निकल रे, चल। खड़ी हो, खड़ी हो। बात सुन ले, यो तेरे धोरै लास्ट मौका है, सोच ले एक बार फिर, के तै इसका लत्ता ओढ़ ले, अर ना तै इस घर में बड़ मत जाइए, अपनी शक्ल मत दिखा दिए हमने। स्याणा, के बात करणी लाग रही है? काढ़े नहीं इसने घर तै बाहर। क्यों कर रहे हो तुम मेरी गेला न्यू? मन्नै के कर दिया बाबू इसा? मैं थारे पैर पकड़ूं। और इस तरह तू के करेगी? अरे मेरा बेटा ना खागी। बांह मत पकड़े, जो कहूं सूं वा मान ले, ओढ़ ले इसका लत्ता। पर बाबू, मन्नै जेठ जी हमेशा अपने भाई समान माने, अपने बाप समान माने हैं। मैं इनका लत्ता क्यूकर ओढ़ लूंगी? बाबू, या ना माने कती भी, इन्हें बाहर देके मारा ना, 1 घंटा हो गया इन्हें। नहीं आती समझ में। बाबू, बाबू ना, मैं चल, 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 तू, चल। कोई घर का नहीं बाबू। आ जा रे, चल। चल, कैसा? मैं कित जाऊंगी? तो बता भाई, मैं कौन से घर का दरवाजा पीटूं, किस घर में बड़ूं, कित जाऊं? तन्नै कित्ते जाण की जरूरत कोनी बेबे, यो है तेरा घर अपना, तेरा खुद का घर है, तेरे हिसाब तै चालेगा आज के बाद यो घर। अर जो कुछ तेरे गैल होया है, बहुत घणा गलत होया है। बस बेटी। अर उन दरिंदे नै या बात साबित कर दी कि लुगाई की वैल्यू आदमी बिना कुछ नहीं होंदी। आदमी जीवै है, इतने लुगाई की पूछ रहवै घर में, पाछे कोई कदर कोनी करदा। लेकिन यो तेरा भाई अर यो तेरा बाप जीवै है, टेंशन ना मानै तू क्याहें की भी। बस ठीक सै बेटी, रोवै ना। एक काम कर, जा बेबे नै रोटी पाणी खुआ। हाँ जी बेबे। ठीक सै, जा बेटी, रोवै ना। गुंजन, बात तो सुन गुंजन। हाथ ना लगावै, मुंह तै बात कर। तो बात तो सुन तो ले एक बार। मैं जिब भी तेरे बात करने की कोशिश करूँ, तू मन्नै इग्नोर करे, क्यों? मैं तेरे तै उस टाइम प्यार करूँ, जिस टाइम तू पहली बार देखी थी। राजेश, प्यार कोई खेल कोनी जो किसे तै भी हो जाएगा। ये तो दो आत्मा का मिलन हुआ। तो गुंजन, मन्नै भी तो तैं चाहिए, और किसी के बारे में कदे सोचा भी तो कोनी। ना राजेश, तन्नै तो प्यार मेरे शरीर तै है, मेरी रूह तै नहीं। और वो तो मेरे दिल में, मेरे दिमाग में, मेरी रूह रूह में बास करे है। तो मैं तेरे तै प्यार क्यूकर करूं? या बात तेरे समझ में नहीं आती के? प्यार जबरदस्ती नहीं होता, प्यार दिल तै होवै है, मन तै होवै है। अगर मेरा दिल चाहवैगा जो उससे तो प्यार करूंगी मैं। तो गुंजन, या तेरे दिमाग की सोच सै, तू यकीन मान, मैं तन्नै दिल तै चाहूँ। यो तो तेरा दिमाग का गंद सै, तू चाहता कोनी, तू मन्नै पाणा चाहवै है, और वो किसे भी कीमत में नहीं हो सकता। मैं सिर्फ हरीश की हूँ और हरीश की रहूंगी। आई समझ में या बात? मेरी है और मेरी रहोगी, और किसी की होण भी कोनी दूं मैं। तू पागल हो रहा है के राजेश? मानैगी तू, मानना पड़ेगा तन्नै एक दिन। राजेश अर गुंजन आड़ै, ये क्यों जिद्दा बिद्दी हो रही है आड़ै? राजेश, मैं सिर्फ हरीश की हूँ, हरीश की रहूंगी। देख, गुंजन आज भी कितना हरीश तै प्यार करे, लेकिन एक वो जो इसके प्यार नै समझ ही कोनी पा रहा, बेवकूफ है। अरे धोखेबाज, दो मुंही नागण तू, आज तन्नै साबित कर दिया। गरीब आदमी तै है ना, इंसाफ इंसाफ नहीं, प्यार भी दूर है आज की टेम में। किसी आदमी नै सही कही है, इंसान भगवान का रहस्य जाण सकै है, पर एक औरत का नहीं। देख, वो तो दोगली होया करै, या तो दोगलापण तै भी टपगी। मैं तो इस गलतफहमी में था कि राजेश गेल इसका चक्कर है, अर तीसरा यार बणाए हांडै सै बैरण, ये छाती पे पां धर गिराई। इतना बड़ा धोखा। हरीश, के बात भाई? अरे दो आदमी हो तो बात करै, तू एकला मन मन में बात करण रहा, के बात? एकला कोनी करता रै। तो? मेरी आत्मा गेल बात करण लाग रहा हूँ। जिस आत्मा नै किसे धोखेबाज पर विश्वास करया, जी जान तै चाही थी मन्नै, फेर नू नी बेरा था, इतनी बड़ी गद्दार औरत सै या। भाई, तेरे गलतफहमी हो रही, तू गलतफहमी का शिकार हो रहा भाई। शीली, क्यों मेरा मन तसल्ली देण लाग रहा है? भाई हरीश, इस दुनिया में बहुत कुछ अजीब है भाई। जो हो है वो दिखदा कोनी, और जो नहीं होंदा वो दिखे है। भाई, तू जो कुछ कहण लाग रहा है ना, मेरे कोनी समझ में आंदी। मन्नै तो जो साफ साफ दिखण लाग रहा है ना, वो ए समझ में आवै है। इसतै फालतू कुछ नहीं। मेरी खातर तो जो दिख्या है ना मन्नै, वो ए सच है। हरीश, वाए तो बात कहना चाहूँ मैं, जो तू देख रहा था ना, वो सच कोनी। ये दोनों भाण और भाई सैं। भाण और भाई? हाँ। और रही बात राजेश की, वा राजेश तै प्यार ना करदी, वा प्यार आज भी तेरे तै करै है, और मेरे भी कानां तै सुण्या है। तो फिर इसका मतलब तो सारी गलती मेरी है? सारी गलती तेरी है भाई। मन्नै शक के कारण अपणा प्यार पर विश्वास नहीं करया। या बात बताण खातर मैं तेरे धोरै आया सूं। तन्नै पहले क्यों नहीं बताई? इब तो बहुत लेट होगी झिल्ली। भाई हरीश, किमे लेट कोनी हो रहा, जड़े जागे ने दीदे सवेरा हो सै, इब भी जाके मना ले उसने, इब भी मना ले उसने। ना भाई, किस मुंह तै जाऊंगा मैं इसके स्यामी, जिसके ऊपर मन्ने बेवफाई का दाग लगा दिया रे, हैं? और वा मेरी खातर इतना बड़ा त्याग कर रही, मेरी वजह तै इसने आती ब्याह भी कोनी करया। जब तेरे पे एकला पर नहीं जाया जा तो भाई चल, मैं साथ चलूं तेरे, आ जा। ना भाई, मैं मेरी भाण ने लेके चलूंगा, एकला कोन जाऊं। चल तो। गुंजन, सारा सामान ले आया पर रक्षाबंधन का। अर जै इब और क्यां की जरूरत हो ना, तो मेरी बाण इब बता दे, मैं वो भी ले आऊंगा। ना भाई, सामान तो सारा आ गया, पर भाई तू एक बात बता। हाँ। इब तो तू ठीक भी हो गया, घरां कद जाओगा रे? माँ बाबू याद करते होंगे, तेरी याद में रोते होंगे, बाट देखें तेरी मुंह पाड़े कि म्हारा बेटा कद आओगा। गुंजन, याद तो बेबे मन्ने भी बहुत घणी आवे उनकी, पर जब तू ना होती ना बाण, तो शायद आज यो तेरा भाई जिंदा ना होंदा। बावले, किसी बात करण लाग रहे है? तो इसा है, तन्ने भी मेरी गेल चलना पड़ेगा घरां, क्योंकि माँ ने सारी हाण कहा करती, जै अपने एक छोरी होती तो उस खातर न्यू करती, उस खातर न्यू करती। काल चालांगे अर तन्ने मेरी गेल चलना है, ठीक सै? ना भाई, मैं के करूँ घरां जाके ने, मेरे तो घर छोड़या कोनी जाता। अच्छा ए बावली, मतलब तू मन्ने किम्मे नहीं मान रही? ना, ना। फिर? काल चालांगे तो काल चालांगे, तन्ने मेरी गेल चलना है, ठीक सै? अच्छा, ठीक सै भाई। सोखी? काजल, काजल। काजल। पाणी लेके आई। खड़ी हो बेबे। काजल, काजल, काजल। उठ बेबे। उठ काजल। सोखी, तू आड़े के करण लाग रहा है? और तू जिंदा क्यूकर है? तू तो मर गया था, तू शहीद हो गया था। सारी बात बताऊं तन्ने, आ जा, पहले उड़े बैठ। काजल, तू ठीक है ना? अर आड़े क्यूकर तू? सोखी, बहुत लंबी कहाणी है, नू नी बेरा लाग रहा क्यूकर बताऊं। तेरे माँ बाप ने मैं धक्के मार के घर ते काढ दी। तेरे जाया बाद मेरा कोई सहारा नी रहा, मैं किसे ने नी राखी। सबने मेरे गेला बहुत गलत करा। अर काजल, तू दोनों कर, वो तो शहीद हो गया बोल्या, आवे कोनी ना। भाई, मन्ने खुद आज देखे हैं ये, मन्ने ही नी बेरा लाग रहा। आप बता तो दो। मैं बताऊंगा काजल, बस न्यू ला ले भाई, अक मैं मरे गया था। वो तो भला हो इस बाण का, जिसने मेरी जान बचा दी। अगर या ना होती ना, तो शायद काजल आज मैं जिंदा ना होता। ना रे भाई, ये जो ऊपर आला है ना, ये सबकी किस्मत में लिख के भेजा है कि आज तेरी गेला या दुर्घटना घटनी है। अर बस मैं जरिया बना के भेज दी, तो इसमें मदद की क्या बात होगी? अगर आज मैं तेरी मदद करूंगी, तो कल न भगवान मेरी मदद करेगा। करेगा के गुंजन? देख, आज तेरी मदद करे दी। गुंजन, मन्ने माफ कर दिए। तेरे बारे में बेरा नी मैं के के सोचे बैठा था, मन्ने नी बेरा था मेरा इतना लंबा इंतजार करेगी तू। तो तन्ने के सोची थी कि तू दूर चला गया, मैं भी दूर चली जाऊंगी? मन्ने तो तेरे तै प्यार करया था बावले, और वो भी सच्चा। मरते दम तक करती रहूंगी। तू भूल सके मन्ने, पर मैं नहीं। या बात ना कह, भूल्या तो मैं भी कोनी तन्ने, लेकिन जो शक था ना, वो दीवार बन के अपने प्यार के बीच में खड़्या था। उस शक के कारण तू मन्ने अपने आप तै दूर कर दी, लेकिन तेरे जाने के बाद में ना पछताया बहुत घणा हूँ मैं। फिर आया क्यों नहीं, पूछी क्यों नहीं तन्ने मेरे ते? एक बार आके नू तो पूछ ले कि मैं गलत हूँ या नहीं। गुंजन, यो हरीश सै ना, हाँ। जिसका तू जिक्रा करा करती? हाँ भाई। ओए बदनसीब हूँ मैं, जिसका जिक्रा करा करती। अर काजल, ये दोनों तो मिल गए, इब तू भी भूंडा मुंह ना करे, तू घरां चाल। अर गुंजन, तन्ने भी मेरी गेल चलना पड़ेगा। एक शर्त पे भाई। हाँ बता, तेरी तो दोनों शर्त मंजूर है। आज तै मेरी भाभी बन गई है। या तेरी भाभी है। वादा कर तू, कदे दुखी नहीं होण देगा। जो इस बेचारी ने तेरे पीछे तो दुख देखे ना, परिवार ने जिसकी गेल गलत करे है, उसका न्याय दुआऊंगा। बस गुंजन, जितना गलत इसके गेल होना था और जितना दुख इसने भोगना था ना, वो भोग लिया। चल काजल, अपने घरां चालांगे। चल भाभी, ये तेरे सारे दुख दूर हो जाएंगे। चल। चल भाई। ताला, घर का ताला क्यूकर लाग रहा है? यही बात मेरे समझ में नहीं आ रही काजल, शायद नौरंग हो सके। चल उड़े देखेंगे। स्याणी, हमने अपने पां अपने हाथां काटे हैं। जब बहू ने घर ते नहीं निकालते तो म्हारी या हालत भी नहीं होती। हमने घर ते वा बहू ना काढ़ी, लक्ष्मी घर ते काढ़ दी। उसे दिन लक्ष्मी रूसगी म्हारे ते, जिस दिन वो बहू के धक्के मारे थे। म्हारे पे बहुत बड़ी गलती हो रही। बेटी बना के ले आई थी, और घर ते काढ़ दी। अरे। उस दिन के ओले लाग रहे। जो आदमी जिसे करेगा, उसे बोएगा, उसे काट। बाबू। अरे बेटा। माँ। हाँ बेटा, तू ठीक से? मैं तो ठीक सूं बाबू। हाँ। तम भी ठीक सो ना? अरे मन्ने न्यू बताओ। हाँ। अपने घर का ताला क्यां तै लाग रहा है? बेटा। और काजल कित है? बेटा, बस उसका तो नाम भी मत ले तू। तेरी मरे की खबर सुन के अर वा जो तेरे पैसे धेले मिले उन्हें लेके अर टूम ठेकरी, घर में नहीं छोड़्या उन्ने कुछ भी। अर लेके ना बेरा किस गैल भाजगी। बेटा, तेरी माँ बीमार पड़गी, था नी धोरे कुछ। बहुत बढ़िया करण लाग रहे हो अंकल। के करण लाग रहे हो अंकल? भाजगी। बहुत बड़ी एक्टिंग करो हो, बहुत बड़े एक्टर हो आप तो। बहुत घणी फिल्मां के ऑफर मिलते हैं आपने। डूब के मर जा किते, शर्म आंदी हो थोड़ी बहुत है। साची बता दे, असलियत तो या है, इन्हें धक्के मार के काढ़ी है घर तै। बस बाबू, सारी बता दी काजल ने मेरे ती। अरे कुछ तो शर्म करी होती, मैं ओड़ जोड़ तन्ने देख के होया हूँ, तेरे विचारां ने देख के मेरे नहीं जचा थी बाबू, अक तू यो काम कर देगा। तन्ने माड़ी भी दया नहीं आई इस पे। अर माँ तू, तन्ने एक औरत हो के एक औरत के बारे में भी माड़ी ही नहीं सोची। इतना नीच काम करया तमने। बेटा, मैं थारा सारा का गुनाहगार सूं। बाबू, जिंदे जी मार दिया तमने मैं। बेटा, मैं तो पोते की चाह में आंधा हो गया था, मन्ने नहीं सोची मेरा बेटा तो गया, मेरे घर की वंशवेल क्यूकर चालेगी। अरे या बेचारी, या सब कुछ छोड़ के अपणा आड़ै आ रही, तुमने इसके धक्के मार दिए। एक पल खातर भी ना सोची तुमने, या कित जागी, के करेगी। ये बेचारी भूखी मरे है, जीवे है, मरे है, कुछ तो सोच लेते तुम। बेटा, दोषी हूँ मैं थारा। बेटी काजल, मैं माफी के लायक तो कोन्या, पर बेटी, न्यू कहा करे, जब बाप ते गलती हो जाए तो बालक माफ कर दिया करे। बेटी, हो सके तो मन्ने माफ कर दिए। बस बाबू, न्यू कहा करे, गलती करके गलती मान ले, वा कोई गलती ना होंदी। तू अपनी आन बान शान नीचे टेक के हमने इतना शर्मिंदा ना करे। बेटा, म्हारे कोना आया कि या ए सजा थी। जिस दिन तै हमने या बहू घर तै काढ़ी, म्हारे इतने बुरे लागे। तेरी माँ बीमार पड़ गई, घर बिक गया, यो नोर आ गया। हमने अपने फायदे खातिर म्हारे घर की लक्ष्मी के धक्के मार दिए। हमने माफ कर। माँ, बाबू, ये हाथ जोड़न ते ही नहीं, आशीर्वाद देण खातर बने हैं। और मैं इतनी ना गरीब है कि थारी पगड़ी अपने पायां में रोल दूंगी। हालांकि ये हाथ मैं भी जोड़ूं थी उस दिन, पर मेरी किसी ने नहीं सुनी। मैं बिना चिंता करे घर ते लात मार के काढ़ दी गई, पर मैं यो काम ना करूं। मेरे अंदर संस्कार हैं, पायां में तो मैं थारे पड़ जाऊंगी। बस मन्ने बेटी बना के राख लो, मैं बहू ना बनना चाहती। देख ताई, काजल के संस्कार देख, आज भी ये थारे तै माफी मांगण लाग रही है, जबकि इसकी कोई गलती नहीं। तमने के कुछ नहीं करया इसकी गेला, घर तै काढ़ दी, बेसहारा कर दी। तमने तो नू भी कोन्या सोची, कित जागी, किसके घरां बड़ेगी। खुद का खसम का साया तक उठ गया। आंटी, अगर इब भी आपके दिल में दया है ना, तो इसने छाती कै ला ल्यो, माफ कर द्यो। काजल बेटी, एक बार गलती होगी, दोबारा ना कर, माफ कर दे हमने। कर दे माँ, मन्ने ना तो जब कुछ कही थी अर ना मैं इब कुछ कह रही। देख लो, के बेरा किसके भागां थे, थारे उल्टे 16 दिन आ गए हैं। अर भगवान लेण पै हो ने, थारा सब किमे ले लिया था। छोरा भी थमने मरया मान लिया था, अर बहू धक्के मार के काढ़ दी घर तै। थारा घर उल्टा ही खुशियां तै भरया है। अगर दोबारा गलती करी ने, आज काजल धोरै इसका बाप भी है, भाई भी है, भाभी भी है। पहले तो कुछ कोन था, लेकिन आज सब कुछ है। हम बर्दाश्त नहीं करांगे। हम अपनी बाहण ने उल्टी ले जांगे हमारे घर। ना बेटा, इतना शर्मिंदा मत करो, इतना शर्मिंदा मत करो। बस बाबू। बेटा। अर माँ, तू कहवै थी ना, अपणे एक बाहण और होती तो कितनी खुश होते आपां। या देख, मेरी बाहण भी। अर बाबू, इसने बचाई मेरी जान। अच्छा। राम राम दोस्तों, आपने यह स्टोरी देख ली। इस स्टोरी में हमने के दिखाया है, चाहे आप कलयुग में जाके देख लियो, जिस आदमी ने, जिस इंसान ने औरत की इज्जत नहीं करी, उस आदमी का सदा नाश होया है। चाहे रावण से लगा लो और चाहे राम से लगा लो। जैसे राजकुमार ने अपनी बहू को घर से निकाल दिया, उसकी इज्जत उतार के, यानी कि बेघर कर दिया, इसका नाश हो गया। और जिस टाइम भगवान देने पै आता है, तो उस टाइम पर सब कुछ खुशियां तै भर दे है। तो हमारा यो कहना है, बहू को बेटी बना के रखो और उसकी इज्जत करो। जो बहू ने बेटी बना के रखेगा और इज्जत करेगा, उसका घर भगवान खुशियां तै भर देगा, उसके किसी प्रकार की कोई कमी नहीं रहेगी। और इसी के साथ जय हरियाणा और जय भारत।